ए घड़ी एगो गीत आइल बा हेमा पांडे जी की बहन करीना पांडे जी के। बहुत बढ़िया गीत लागता। पता ना रोल में सुनले बानी कि ना, हम तो सुनले बानी। बहुत बढ़िया बाटे। अब हम वो लोग खानी तो नहीं गा सकत, लेकिन जैसन भी आयला वैसन हमरो लोग के सुनाओ तनी। बहुत अच्छा गीत बा। राह चलीला तटो के ना सोनार सैया जी की राह चलीला तटो के ना सोनार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी काहे नथिया गढ़वला उधार सैया जी। कितना मर्द लोग की आदत होला नु कि अपना मेहरारू के खुश करे खातिर वो लोग जाके सोनार के यहाँ से उधार गहना ले आई लोग, आदि लोग की मेहरारू खुश हो जाई है। लेकिन ऐसा कुछ ना करे के चाहिए, काहे कि सोनार ऐसा होला सन कि कहीं भी बेइज्जत कर दियन सन। तो अगर रोड़े के करता सन तो कोनो बात नहीं है, लेकिन अगर मेहरारू के कहीं बीच रास्ता में कुछ बोल देला सन तो बहुत बुरा लागेला। तो उनका के वो बीच रास्ता में सोनार टोकले बा, उनका बहुत खराब लागल बटे। और कह तरी बताओ तरी अपने पति से कि ऐसे ऐसे हमरा से कहला सो सोनार। तो बताओ तरी के सुनी लोगी अपना पति से। चली चाहे रहिया धोके चली चाहे गली, कहिला कि हेने आवा हेने चली। तो ए तरीका से वो हमरा के टोकेला, हमरा तनको ना अच्छा लगेला। रो एगो काम करे ओकर जाके रो पैसा दे आई। तो कौना तरीका से कह तरीका सुनी लोगी। जदी करत होई हमारा से प्यार सैया जी कि जदी करत होई हमारा से प्यार सैया जी जाके आजुए चुका द उधार सैया जी जाके आजुए चुका द उधार सैया जी। तो ये गाना लोग के पसंद आई हुई तो ढेर सारा प्यार देम लोगी ये वीडियो के गाना के।